जय जोहार। हमन हा ओ समय बनाए रहे हवन रोपा लगई के वीडियो, त उही जे खेत में हमन हा रोपा लगाए लाए रहेन ना, उही धान अब कटई के दिन चलत हे। त देखो, अतना पान होए हे हमर धान हा, अउ ए धान ला अब काटे के पारी आगे। लगभग 3, 3.5 महीना में ए धान हा लुए के लइक हो गे हे। त आओ जानथन कि कइसे लुए जाथे धान ला, अउ कइसे ढंग के दिन भर रोजी पकाए जाथे। अब ए दाई कर पूछथन कि धान कइसे लुए जाथे, कइसे लुए जाथे दाई धान वो? ये दे लुवत हे बेटी, देख नहीं दिया, कइसे लुए जाथे हंसिया। कामे लुए जाथे? हंसिया में। दिखा, हंसिया काला कथे? ये दे। ए देख लो, हंसिया इही ला कथे, अउ हिंदी में एला खुरपी बोले जाथे। त इही में लुवत हे धान, अउ इकरे बनथे भात। जब मिजाथे ए धान हा, तब बने जाथे एकर भात। अब आओ, ए दीदी कर जानथन कि कइसे लुए जाथे धान, कइसे लुए जाथे दीदी धान वो? हाँ, हाँ, ये देखो कतना मेहनत करे लगथे। अभी कड़ी धूप हे, अभी 12 बजे हे दोपहर के, हमन हा दोपहर के 12 बजे धान लुए ला हन। कतना मेहनत करे लगथे किसान मन ला। देखो, ये वो चेहरा हरे जेन हा धान लुवत हे अउ मेहनत मजदूरी करके अपन परिवार के पेट ला पोसथे। त देखो, इही वो बनिहारिन मन हरे, जेकर बदौलत पूरा दुनिया हा आज भूख नइ मरत हे। मतलब एकरे बदौलत ही दुनिया हा अपन पेट रोजी कमा के अपन लइका मन ला पालथे पोसथे। अउ देखो, एकर मन के पसीना से ये झलकथे कि ये मन कतना मेहनत करत हे। अभी कड़ी धूप चलत हे, बहुत धूप हे अभी, अभी लगभग दोपहर के 12 बजे हे। धान लुए बर तो लुवत हस दाई, फेर कइसे लागत हो, कइसे महसूस होवत हे? ये तो बेटी अब्बड़ कनिहा मन हे पिराथे दाई, का करहूं बेटी ये दिया। फेर धान लुवत हो त खुशी नइ होवत हो कि हमर खेत में अतना कन अन्न उपज गे करके? होही ना बेटी, उपजही, कइसे नइ उपजही, अन्न उपजही, कइसे नइ उपजही। हाँ। तहान एला कइसे करथे, जब लू लुहू तहान एला कइसे करही? बीड़ा बांध बया। हाँ, कामे बांधथे? रस्सी में। हाँ, तहान ओकर बाद बीड़ा बांध के कइसे करथे एला? खरही रचबो। हाँ, ओकर बाद? तहान गाड़ी वाला के मिंजवाबो। देखो, कतना मेहनत करे के बाद चावल बनथे। देख लो, आपे मन देख लो कि कतना मेहनत करे के बाद चावल बनथे। अउ इही चावल ला पूरा दुनिया हा भात बनाथे अउ खाथे। हमन कतना भागमानी अन कि हमन छत्तीसगढ़ में जनम ले हन, जेन हा खुद उगाथे अन्न।